काका परमिला। आई, पाँव परत हन काका। खुशी रहा बेटी। अरे कहाँ गे रहेव रे लइका हो? आई, हमन ला किहिस गा। हाँ बेटी। हमन तो करमा, ददरिया अउ सुआ गाय बर गे रहेन गा। सुआ, करमा, ददरिया गाय बर गे रहेव? हाँ गा। अरे लइका हो, ये सुआ, करमा, ददरिया हा नदा गे होही कहत रहेव रे लइका हो। नइ नंदाय गा। सुना तो बेटी, ये सुआ, करमा, ददरिया हा, ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हे बेटी। हाँ गा। एक धरोहर हे, एला बचाए हमला रखना हे। सुना तो रे लइका हो। का बात हे गा? अरे हमर घर के लइका मन ला देखे हो का बेटी? तुँहर घर के लइका मन ला कथस काका? हाँ। तुँहर घर के लइका मन ला तो नइ जानन। अरे, वो लइका मन कहाँ गे होही? अगर कोई तरफ देखहू ना, तो लइका मन ला घर डहा बुलाए हे कहो। ले काका, हमन कोनो डहन देखबो ना, जरूर भेज देबो गा। हाँ बेटी, संगवारी हो, सियान मन कथे, वास्तविक बात ल कथे, सही बात ल कथे संगवारी हो। जे घर में सियान जियत रथे ना, चाहे सियान ह काम करे या ना करे, जे घर में सियान जियत रथे, वो घर के बहुत बड़े आधार होथे भइया हो। आज मोर गांव के एक पड़ोसी भाई भौजी ये दुनिया में नइ हे, ओकर लोग लइका के देख रेख करे बर मुही ल पड़थे। तो चलना चाहिए, लइका मन ह घर में का करत हे। अरे बेंदरा मंडावी सरपंच के तरफ से आप जम्मो झन ला नमस्कार। जय जोहार, जय जोहार। ए संगवारी हो, संगवारी हो, आप मन जम्मो झन, लइका, सियान, बुढ़वा, जवान, मोर घर में आके मोला सरपंच पद से खड़े करके जिताए हो, येकर लिए मैं तुमला बहुत बहुत धन्यवाद देवँव। संगवारी हो, ये सरपंच के काम एक सर्व के नो होय मोर दाई ददा हो। अरे बहुत बड़े समस्या झेले बर लगथे। वइसे हमर छत्तीसगढ़ सरकार के हर कार्य योजना मोर पंचायत में गंगा के धार बहा देवँव यार। वइसे मोर पंचायत में कोई प्रकार के कमी नहीं संगवारी हो। शहरीकरण सब कपाट बेड़ी ला खुला खुला रख दे रथे। ये ममता, अरे ये किशन। वाह रे मोर लइका हो, कहाँ गे रहेव बेटा तुमन गा? हम तो खेले गे रहेन गा। किशन, हाँ। खेले बर गे रहेव, अच्छा करेव बेटा, पर ये घर के कपाट बेड़ी लगा के जाना चाहिए गा। बाबू बताओं। हाँ किशन। ये टूरी ना पाछू निकलिस हे गा। ये टूरी अइसने करत हे। बाबूजी, बाबूजी। हाँ। ए टूरा ह ना, हाँ। इंचे टूरा मन सन खबाखब गुटखा खावत रहय गा। ये टूरा टूरा मन सन गुटखा खात रहय। त गा। हाँ रे। नइ खावँव गा। तेरे कहाँ के गुटखा खाने वाले, लगाहूँ मुटका में याद आ जाए। बाबू, एती आ तो गा। अरे का होगे? आना त गा। अरे का होगे? अउ ना गा, काली ए रेमटी टूरी हा, हाँ। देख ना बाबू, फेर पोंछाथे। ए रे चट ले रे। काली गा, मंजन घसत रहय गा। काली ए हा मंजन घसत रहय। हाँ, अब मोला देखिस नहीं गा। हाँ। त अइसे गा, डरे से पोंछत रहय गा। अरे बिना पानी के घसत रहय। वो दे लाल लाल। तेरे कहाँ के बिना पानी के मंजन घसने वाले, पेट में बंधई गोला ना, याद आ जाही मंजन। वाह रे मोर लइका हो, मैं ये तुँहर मन के मया प्रेम ला देखथों बेटा, अरे मोर मन गदगद हो जाथे गा। ममता, हाँ अरे बाबूजी। ये किशन। हाँ बाबूजी। सुनत हो बेटा? हाँ गा। अगर तुमन छोटे उम्र में नशा पानी करहू रे मोर लइका हो, अरे ये कोमल जइसे शरीर के का हाल रही बेटा? बाबूजी, हाँ, आज के बाद ना कुछु नशा नहीं करन गा। आज के बाद बिल्कुल नशा नहीं करना है। हाँ। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। आज के बाद महूँ नहीं घिसों गा। हाँ, बिल्कुल नहीं घसना है, बतात हूँ। एक, दो, पाँच। नोहे बाबू, दो होहे गा। हो, हो, पाँच करत ले गही। आ तो गा। का हो गे वो? आ ना। अरे का हो गे? ए दे अइसने नान नान लइका मन हा माँ, माँ, माँ अइसे कहि कथे गा। अरे माँ, माँ काबर नहीं बोलही बेटा, माँ, माँ बोलबेच करही रे मोर लइका। वाह, त हमर माँ हा कहाँ गे हे त गा? अब्बड़ दिन होगे। तोर माँ ले केस न मनता। हाँ? तोर माँ ना बेटा, तोर ममा घर गे हे वो। ममा घर? हाँ बेटी। त अब्बड़ दिन होगे, ममा घर कइसे करत होही पापा? हाँ, जइसे तोर ममा ना फोन लगाय रिहिसे। हाँ? हाँ तो दीदी ल मैं हा मात्र 2 दिन अउ रखहूँ गा, ओकर बाद पहुँचा देहूँ गा। वाह, तब ले जा ना गा, माँ के अब्बड़ सुरता लागत हे। जा ना मेरे डैडी। ममता, बात ला समझे के प्रयास कर ना बेटा। आज ना मोर जनपद में अर्जेंट काम हे, आज भर में नहीं जा सकों। काली तोला केहे बर नहीं लगे रे मोर लइका, मैं खुदे चल दूहूँ बेटा। अइसने करथे टूरी छोटे छोटे बात। वाह बाबूजी, वइसने तो कथस गा, आज काम हे, काली काम हे, जा ना गा माँ ला ला ले ना गा। हाँ? अरे ते जाने सुने के लइका हस बेटा, अगर ते ममता ल मनाते, ममता मान जतिस गा। बाबूजी, ते जानत हस ना, ममता ना माँ के अब्बड़ सुरता करथे गा। किशन? हाँ। अरे ममता अपन माँ के सुरता करथे, 1 रुपया निकाल के देते, टूरी चॉकलेट खा के भुला जातिस। बाबूजी, हाँ। ममता चॉकलेट में मानने वाला नहीं हे गा। अरे तोला मनाय लगही तब। ले गा मना के देख ले नी गा। कइसे नहीं माने कथस रे? ममता, ये चॉकलेट बेटा, ये चॉकलेट वो। दे। नहीं खास? नहीं खा। नहीं खाबे त मैं लइका मन ला मार देहूँ, बतात। अरे वाह संगवारी हो, अगर ये लइका मन के माँ ह इकर मामा यहाँ रतिस, मैं जाके तुरंत ले आतेंव मोर दाई हो। लेकिन ये लइका मन के माँ तो, लइका मन ह छोटे छोटे रहिस तब से ये दुनिया से गुजर गे हे। अउ आज तक मैं लइका मन ला बताय नहीं हों कि ममता किशन तुंहर मन के माँ नहीं हे बेटा करके। पर आज ये लइका मन जिद करत हे, तो मोला बताय बर लगही संगवारी हो। अउ कब तक यार ये बात ला मोर तक छिपाय रखे रहूं? आखिर एक दिन बताय बर लगही, एकर से अच्छा बता देना उचित हे। ममता, अरे किशन। हाँ बाबूजी। सुना तो बेटा। हाँ गा। तुमन तुंहर माँ के याद करथो रे मोर लइका हो। हाँ बाबूजी। ये मोर दोनों नैना से आंसू बहत हे बेटा। काबर बाबूजी? ममता। हाँ बाबूजी। हमर घर में का चीज के कमी हे बेटी? कुछु चीज के तो नहीं हे बाबूजी। वइसे भगवान के दे हमर घर में हर चीज पर्याप्त हे ममता। हाँ बाबूजी। कोई चीज के कमी नहीं हे रे मोर लइका। हाँ बाबूजी। मैं तोर माँ के लिए का नहीं करे हूँ बेटा। हाँ बाबूजी। मैं तोर माँ के खातिर नाना प्रकार के करे हूँ किशन। आज मैं रुपया पैसा धान कोदो ला ये गंगा के धार बहा दे हूँ ममता। हाँ बाबूजी। पर बेटा, मैं तोर माँ ला नहीं बचा सकेंव किशन, नहीं बचा सकेंव बेटा। बाबूजी! बाबूजी! हाँ किशन। हमर माँ ये दुनिया में नहीं हे बाबूजी। किशन, नहीं बेटा, नहीं। बाबूजी। हाँ बेटी। ते का बोलत हस बाबूजी? मैं वास्तविक बात ला बोलत हों रे लइका। ये दुनिया में तुंहर मन के माँ नहीं हे ममता, नहीं हे बेटा। बाबूजी। हाँ बेटी। ए दुनिया में हमर मन के माँ नहीं हे बाबूजी। नहीं बेटा। अउ आज तक ए बात ला हमर करा काबर छिपाए रखे बाबूजी? ये मोर छोटे लइका मन ला दुख दर्द म होथे करके ये बात ला मैं छिपा के रखे रहेंव रे मोर लइका। बाबूजी। हाँ बेटी। अउ आज बतात हस हमर मन के माँ ए दुनिया में नहीं हे कहिके, त हमन ला दुख नहीं होही का बाबूजी? दुख काबर नहीं होही? माँ रे, दुख तो होबे करही रे मोर लइका। बाबूजी। हाँ बेटी। आज के दिन में हमर मन के माँ ह रतिस बाबूजी, हमन ला पढ़ातिस, लिखातिस, सिखातिस, अउ मोला पर के दुआरी में भेजतिस बाबूजी। हाँ बेटा। तुंहर मन के नाम रोशन ला चला तो ले रतेंव ना बाबूजी। वास्तविक बात ला कहत हस रे मोर लइका। हाँ बाबूजी। वास्तविक में सियान मन कथे ममता, माँ के सिखोल बेटी अउ बाप के सिखोल बेटा कथे। हाँ बाबूजी। बेटी के जात ला केवल माँ ही सिखा सकथे ममता, माँ ही सिखा सकथे बेटी। हाँ बाबूजी। हाँ ममता। का होइस बाबूजी? हमर मन के किस्मत में माँ के सुख नहीं लिखा हे ते बाबूजी? नहीं लिखा हे रे मोर लइका। लेकिन माँ रथे ते बहुत बड़े आधार हरे बाबूजी। बहुत बड़े आधार होथे बेटा। अउ सबले तो ज्यादा जरूरत हमन ला माँ के हवे ना बाबूजी। माँ के जरूरत हे ममता। त हमला कुछ भी समझस बाबूजी, कोई डहन ले खोज के हमर बर माँ ला दे बाबूजी। रथस बेटा, ये जबान ला वापिस कर ले ममता, वापिस कर ले बेटी। नहीं बाबूजी। माई के जगह में अपन बाबूजी के कलेजा ला मांगबे। अरे मैं तोला तुरंत निकाल के दे सकथों रे मोर लइका। नहीं बाबूजी। लेकिन मैं तोला माँ लान के नहीं दे सकों ममता, नहीं दे सकों बेटा। हमला माँ चाहिए बाबूजी, माँ चाहिए। नहीं, ममता, नहीं। ममता, जे दिन बेटी तैं अपन हाथ से खाना खाए बर नहीं सीखे रहेस रे मोर लइका, मैं तोला वो दिन अपन हाथ से खाना खिलाए बर सिखाए हों। जे दिन रेंगे चले बर नहीं सीखे रहेस ममता, मैं तोला उंगली पकड़ के रेंगाए बर सिखाए हों बेटी। वो दिन तोला माँ के जरूरत नहीं पड़िस, लेकिन आज, आज काकर कहना ल मान के माँ के जरूरत हे कथस ममता? मैं तोर बर माँ नहीं ला सकों बेटा, नहीं ला सकों ममता। बाबूजी। हाँ किशन। ममता सही बात ला कहाथे बाबूजी। नहीं किशन, ये ममता के बहकावा में से मत जा बेटा, मत जा किशन। दुख बांटे में दुख कम होथे बाबूजी, ज्यादा नहीं होय बाबूजी। हाँ किशन। का सोचे रहेस बाबूजी कि माँ के ममता दे डारों कहिके? मैं तो सोचे रहेंव बेटा, माँ के ममता देवत हों करके किशन। नहीं बाबूजी, बाप सिर्फ मया दे सकथे बाबूजी, माँ के ममता नहीं बाबूजी। एकरे पाय से ना, लइका के पहली शब्द माँ निकलथे बाबूजी, माँ। बेटा, लइका मन के पहली शब्द माँ निकलथे मेरे लाल, माँ निकलथे किशन। बाबूजी। हाँ किशन। हमर बर कोई भी हालत से माँ ला दे बाबूजी। मैं तुंहर बर कोई शर्त से माँ नहीं ला सकों बेटा, नहीं ला सकों किशन। बाबूजी। हाँ किशन। अगर माँ नहीं लाबे ना, तो आज के बाद ममता मैं खाना पीना त्याग देबो बाबूजी। ऐसे मत करो बेटा, ये दुनिया में तुंहर से बढ़ के अउ मोर बर कोई चीज खुशी नहीं हे बेटा। का होइस, तुम कहत हो कि बाबूजी हमर बर माँ ला ले करके? हाँ बाबूजी। मैं तुंहर मन बर जरूर माँ लानहूँ बेटा। मैं तुमला खुशी देखे के खातिर कुछ भी कर सकथों रे मोर लइका हो, लेकिन मैं तुंहर आँखी से आंसू नहीं देख सकों बेटा। मैं तुंहर मन बर जरूर माँ लानहूँ। हाँ बाबूजी। ममता। हाँ बाबूजी। एक काम कर, मोर थैला ला, मैं बहुत जल्दी जाहूँ बेटा। हाँ बाबूजी। सुनत हस किशन? हाँ बाबूजी। मोर बात ले ना बेटा, ये घर ले छोड़ के कहाँचो नहीं जाना हे गा। बाबूजी। हाँ। अउ ना जल्दी आए के कोशिश करबे गा। अरे मैं बहुत जल्दी आए के प्रयास करहूँ बेटा। हम ना तोरेच रास्ता देखत रहिबो गा। बिल्कुल मोर रास्ता देखना। अउ सुनत हस किशन? हाँ। ये टूरी ना तोला बिना पूछे कहाँचो जही, जरूर मोला बताबे बेटा। बाबूजी, ममता ना मोला छोड़ के कहींचो नहीं जाय गा। हाँ, बिल्कुल कहाँचो नहीं जाना हे, बतात हों। कोई डहा जाथों गा, त ए टूरा हा पीछू पीछू आथे। अब बाबू बताओ, हाँ। एक आध दिन सुधरे तो नहीं गा, तहन चुप्पे उठ के रेंग देथे गा टूरी हा। थप्पड़ लगा। मोर बर मम्मी जल्दी से लाबे। अरे, मैं बहुत जल्दी लाहूँ रे मोर लइका। अउ मोर बर खउवा लाबे। एक झोरा खउवा लानहूँ। तहन मैं हा खाहूँ ना गा। नहीं, मैं हा खाहूँ, देखता। जल्दी से आबे। बहुत जल्दी लाहूँ बेटा। टाटा पापा। टाटा ममता। बाय पापा। टाटा, टाटा। अरे वाह संगवारी हो, अरे मैं तो ये लइका मन ला बता के निकल गेंव यार कि ममता किशन, मैं तुंहर बर माँ लाए बर जात हों बेटा करके, लेकिन मैं जांव ते जांव कइसे टाइप के जांव भइया हो। अरे जाए बर यार मोर हिम्मत नहीं होत हे, आगे डहन चले बर मोर कदम नहीं उसलत हे। हाँ, पर ए गाँव में मोर एक झन संगवारी दिलीप नाम के, अगर मैं वो लड़का ला चल कहूँ ना, तो मोर साथ में जरूर जाही। काबर वो लड़का मोर घर में रथे अउ बनी मजूरी करथे। अगर चल कहूँ ना, ते मोर साथ में जरूर जाही। लेकिन मैं तो एके झन नहीं जांव यार। अरे जाए बर मोर हिम्मत नहीं होवत हे। अरे नहीं जांव मैं एके झन। अरे नहीं जांव मैं एके झन। बाई ला मोर लाए बर। हाय मोर जिवरा हा डर्राथे उहाँ जाए बर। हाय मोर जिवरा हा डर्राथे उहाँ जाए बर। नहीं जांव एके झन, नहीं जांव एके झन, बाई ला मैं लाए बर। हाय मोर जिवरा हा डर्राथे उहाँ जाए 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 बर। अरे ये दिलीप, अरे हवस गा? लगथे, मोला सरपंच भइया आवाज लगाथे तइसे लगथे। थोड़किन बहिरी म निकल के देखना चाहिए। अरे ये दिलीप। वाह। पाँव परत हों भइया, पाँव परत हों गा। अरे खुशी रह बाबू, खुशी रह गा। अइसे का काम पड़ गे भइया, मोला आवाज लगात आवत हस गा? दिलीप राम, अरे मैं तोर कर एक बहुत बड़े खास काम लेके आथों मोर भाई। अगर ते मोर बात ला मान जाते, बहुत ज्यादा अच्छा रहिसे भइया। अइसे का बात हे भइया? दिलीप राम, अरे ये बात ला मैं सपना में नहीं सोच रहे मोर भाई रे, लेकिन का करबे गा, आज लइका मन सामने में लान के खड़े कर दिन भइया। जे बात ला ते सपना में नहीं सोचे रहे, हाँ मोर भाई। तेला लइका मन सामने में लान के खड़ा कर खड़े कर दिन। अइसे का बात हे भइया? दिलीप, लइका मन के कहना हे मोर भाई, बाबूजी, हमर बर ते कोई कर ले माँ ला ले करके भइया। लइका मन के विचार हे कि कोई कर ले माँ खोज के ला ले कहिके। हाँ दिलीप। लेकिन तोर का विचार हे भइया? दिलीप राम, वइसे तो विचार मोर नहीं रहिस मोर भाई रे, लेकिन महूँ सोच के देखेंव ते सही बात हे गा। आज वो लइका मन के माँ रतिस दिलीप, आज माँ के साथ साथ में काम बुता ल सीखतिन अउ माँ के संस्कार पातिन मोर भाई। सही बात हे भइया। अउ मैं भी आशा लगा के तोर कर आए हों, काबर दिलीप 17 जगह के उठइया बइठइया हे, हो सकथे ओकर पता में कोई जगह लड़की होही का करके मैं हा तोरे कर आए हों भइया। लड़की के बात करे भइया। हाँ दिलीप। लड़की के पता मोर कर हे। अरे तोर पता में लड़की हे? हाँ भइया। अरे वो कोन गांव हे मोर भाई? भइया हमला जाना पड़ही ग्राम माकरदोना। माकरदोना? हाँ। अरे कते कर होथे गा? ये धमतरी कर होथे। अइसे ना? हाँ। त कज्जी ये बता, वो गांव में लड़की पता चले हे? हाँ, वो गांव में लड़की पता चले हे। लड़की तो पता चले हे, हाँ। लेकिन ये बता, वो गांव में तोर जान पहचान के रथे गा? वो गांव में मोर भांटो रथे, भांटो। अच्छा, वो गांव में तोर भांटो भी रथे? हाँ। अरे यार, वइसन में तो हमर काम बिल्कुल खासे जमही। हाँ। टाइम नहीं करना हे मोर भाई, चल तत्काल निकलथन। ले चल भइया, चल। अरे चल भइया, चल यार, चल। लीम के डंगाली चढ़े गरेरा के नार, ठगवा कस पानी हा ठगथे मुड़ धर बइठे किसान। ए विधाता गा मोर कइसे बचाहूँ परान, संगवारी गा मोर कइसे बचाहूँ परान। लीम के डंगाली चढ़े गरेरा के नार, ठगवा कस पानी हा ठगथे मुड़ धर बइठे किसान। ए विधाता गा मोर कइसे बचाहूँ परान, संगवारी गा मोर कइसे बचाहूँ परान। ए भइया। हाँ दिलीप। ए पहुंच गेन हम ग्राम माकरदोना। अच्छा, इही गांव हरे गा? हाँ भइया। अरे ये दिलीप। ओए। अरे ते तो मोला अइसे शॉर्टकट रस्ता में लाए मोर भाई। अरे एकदम जल्दी पहुंचा देस गा। हाँ भइया, अउ इही घर हरे मोर भांटो घर। अच्छा, इही घर हरे तोर भांटो घर। हाँ। अरे ये दिलीप। ओए। एक काम कर, आवाज लगा के देख तोर भांटो घर में हे या नहीं हे, त फिर पता चल जाही। ले ठीक हे, आवाज लगा के देखथों। ए भांटो, ए भांटो, तोर बहिनी ल भेज तो। ए भांटो कहाथों त एक से उई उई कहाथे। तोर बहिनी ल भेज तो केहेंव, सीट ले होगे। ए भांटो। अरे कोन आस जी? मैं दिलीप हरों, दिलीप। अच्छा, सारा हरस का रे? हव। चला भीतरी डहन। ले आवत हों, पाँव परत हों भांटो। हाँ, ले खुशी रह। ए भांटो। हाँ। मैं तुंहर घर काबर आए हों, जानत हस? अरे मोला पता नहीं हे यार, काबर आथस जी? वाह, शनिवार के दिन तेहा सिहावा नगरी में बताए, तेकर बताए हों गा। अरे मोला भुला गे हे ता। भुला गे हे? हव। वाह, तुंहर गांव में बइठे टूरी हे केहे हस, तेकर बताए हों। अच्छा, बइठे वाले टूरी कथस रे? हव। हे ना, हमर गांव में बहुत अकन हे बइठे वाले। बहुत अकन हे? हव। तब ले कति अकन हे? आघू डहन देख, वहाँ पूरा चारों मुड़ा देख, पूरा बइठे छो। ए! मैं हा अइसन बइठइया नी कहत हों। त? ए मन हा बइठे बइठे हे, फेर बिना पानी के बइठे हे। अइसन बइठइया नी कहत हों भांटो। हाँ। काकरो बिहाव हो जाए रथे, अउ बिहाव के बाद तलाक हो जाए रथे, अउ ओ मइके म बइठे रथे, ओइसन बइठइया कथों का। अच्छा, हे ना, ओसनो वाले हे। ओइसनो वाले हे। हव। त काकर घर हे? तेहा एक काम कर। का काम? अइसे डहन ले सीधा जा। अइसे? बस ए तीर में आइच गे हस। हाँ। वो दू चार घर के ना, हाँ। जस्ट बगल में मिल जाही। अइसे का? हव। त ए भांटो, हाँ। उकर घर के लड़की रहय चाहे लड़का रहय, उकर नाम पता बता ना गा। टूरी के भाई के नाम हे मंगलू। हाँ? टूरी के भाई के नाम हे मंगलू। मंगलू। नी भुलाय भांटो, नी भुलाय। काबर नी भुलाय? मंगल के होही ओहा, तेकर पाय के ओकर नाम धर दे हे मंगलू। ठीक हे भाटो, हमन जात हन। हव, हव। ए भैया, हाँ, तिलोक। हमला जाना पड़ही सीधा। हाँ। अउ सीधा जाके टेड़गा मुड़ना हे, दू चार घर के बाद में। अरे, त नाम पता नहीं पूछे रहतेस रे? नाम पता सब पूछ डरे हंव। अइसे ना? हाँ। अरे, उसन में टाइम निकालना हे, चल मोर भाई। ले चल भैया, अरे, चल। चले। ओए। अरे यार, वो बता हे ना, हाँ। वो हिसाब से तो मोला इही घर होही तइसे लगथे। हाँ। एक काम कर, आवाज लगा के देख, होही तो हव कही या तो फिर नोहे कही। ले ठीक हे, आवाज लगा के देखथंव। कोन हो जी? ले ना, फेर काकर आरो मिलत हे ना। कोन हो गा? वाह जी, नउ ठाकुर। कोन हो गा करत हे ले। एला मैं 10 बजे बलाहूं, 12 बजे पहुंचत हे। हर दरी असने तमाशा। ए सार रे नउ, तोर साल भर के जेवर ला काटहूं ना, तब पता चलही। चला भीतरी तन। मैं हा टूरी देखई आंव दाई ददा हो, त ए सगा ह नउ ठाकुर देखई आय। का कहत हे मोला, आ ले ले रे नउ, तोर साल भर के जेवर ला काटहूं ना, तब तोल पता चलही कहत हे। महूं हा निंग ले लेंव सगा, तोर साल भर के मेछा दाढ़ी बाढ़े होही, तेला ए टाटा कंपनी के रापा म सोय लूहूं। चलना चाहिए भीतरी डहर। ले आव इही तन, का तमाशा करथे ठाकुर? अइसे करो, गरम पानी निकालो। मैं अलकरहा धोखा खा गेंव संगवारी, मैं हमर गांव के नउ ठाकुर ए का कहत रहेंव। ए हा बनाय बनाथों। ठाकुर हरो जी? नोहों तब ले बनाथों। हाँ। फेर गरम पानी में जादा बनाथों। हाँ। बढ़िया ठंडा दिन में एक नंबर। हाँ, अउ बॉयलर ला कइसे करथे? हाँ। ओइसने बोर के नीसथों। हाँ। का सगा तहूं अब्बड़ मजाकिया हस, मैं तोला पहचाने नहीं पहचानत हों। काकर घर जात हस, नाव ला बताबे त बता दूं। अइसे? तो जी। ए साले मंगलू घर के देख रहे जी। अरे यार, बने ढंग के नाम ला ले। अरे मैं कहीं नहीं कहत हों गा। हाँ। साले मंगलू घर के देख रहे कथों जी। ए साले ल काबर आघू म लगात हस? अरे मंगलू मोरे नाम हे। तोरे नाम हे? का जी? वाह, ओइसन में हम बढ़िया घर आहन त। अरे, ओइसन में जोहार ले, जोहार ले। हर घर काबर आहन जानथस? काबर आहो जी? हम सुने हन, हाँ। तोर बहिनी ला बइठे हे कहिके। वाह, एकदम सही बात ला सुने हो सगा। हमर बहिनी ल कहेव ना? हाँ। बइठे हे जी। बइठे हे। बइठे हे रे भाई। ता उठ के रेंगथे त नी रेंगे? तोर दिमाग खराब हे। ए सगा। ओए। ते सोचत होबे हमर बहिनी ल कानी खोड़ी होही कहिके। हाँ। काम बुता कर डारथे। काम बुता कर डारथे। हाँ जी। बात अइसे हे सगा। हाँ। हमन तोर बहिनी ला देखे बर आहन जी, देखे बर। वाह, देखे बर आहो जी? हाँ। बढ़िया करे हो सगा, तुमन इहिच करे आराम में कका ल बलात हों मैं। ले ठीक हे, बुला। ए कका हवस का गा? ए कका। मारो। बने होगे संघर गे। का होगे बाबू? कका। हाँ। हमर घर सगा हे। सगा हे? हाँ। देख बाबू, अतिथि देव भव कथे। हाँ। घर में सगा मेहमान आ जाथे ना, हाँ। तो बैठे उठे बर देना चाहिए, भाव भजन करना चाहिए। ओहो, अरे मोला बैठे बर घलोक नहीं दे। बड़ा पगला लइका अस रे। चल गा भीतरी। सगा हे, काबर आथे, कइसे आथे? ओहो। बड़ा विचित्र लइका अस। ये दे सगा मन। अच्छा। जोहार ले, जोहार ले। सगा, आप मन ला पहचानत नहीं हों। हमन हा मुरमाड़ी रथन, मुरमाड़ी। अच्छा। महाराष्ट्र। अच्छा, मुरमाड़ी रथो। हव। ता कइसे आना? हमला हेमलाल भाटो हा भेजे हे। अच्छा। तुंहर यहाँ बइठे लड़की हे कहिके। अच्छा, वइसे सही पता लगा के आथो, ता अकेला आथो गा? अकेला नहीं आहों, हमर गांव के सरपंच ला लाहों, सरपंच। अरे ला भैया, घर तरफ ला। ले, लानत हों। ए भैया। हाँ दिलीप। इही घर हरे, अंदर में बुलात हे। अच्छा, इही घर हरे, अंदर बुलात हे। हाँ। अरे चल भैया, अंदर बुलात हे त यार। ले चल भैया, चल। अरे ये दिलीप। ओए। अरे इही सगा मन ए का गा? हाँ। इही मन ए ना। जय जोहार, जय सेवा सगा। जय बुढ़ा देव। ले इही तन आव। जय बुढ़ा देव। जय बुढ़ा देव। तीन चार ठन बइठे हमन ला पिढ़ा देव। सगा, ओए। हम तुमन ला पिढ़ा नहीं देन जी। हाँ। कुर्सी देबो। ले बनही। एक कका सन गोठियाव। हाँ। अच्छा, ले सगा सुनाव गा। कुर्सी में बइठे हे ना। अच्छा, अच्छा। वही लड़का हरे। अच्छा, वही लड़का हरे। हाँ, हाँ। ये हमर गांव के ग्राम पंचायत के सरपंच। अच्छा, सरपंच हे। एकर एक बार शादी हो गे। हाँ, हाँ, हाँ। एकर एक झन छोटे से टूरी लइका हे, एक झन छोटे से टूरा लइका हे। मतलब दो झन लइका हे। दो झन लइका हे। अच्छा। लइका मन छोटे छोटे रिहिस तब के ओकर माँ गुजर गे। अच्छा। हमर भैया हो जाथे पंचायत के सरपंच। अच्छा। पंचायत ला संभाले या लइका मन ला संभाले, हाँ, हाँ। या घर दुआर ला संभाले। ये बात हे। तभी घर दुआर लोग लइका ला संभलइया हमला बइठे लड़की चाहिए। अच्छा, लड़की तो है सगा, पर जो लड़की है ना, हाँ। मोरो लड़की नो हे। नो हे। मोर पड़ोसी भाई के लइका हे, ओकर माँ बाप गुजर गे हे, तो लइका मन ह मोरे घर में मोरे आधार में रथे। जो लड़की कहात हो ना, हाँ। ओकर भी एक बार शादी हो गे रिहिस सगा। अब ना जाने ससुरार में का झगड़ा लड़ई का नहीं, वो लइका के तलाकनामा हो गे हे। तो उही लड़की हर हे सगा। ये तो बढ़िया बात हे सगा। तो बात अइसन हे। कइसन हे? दोनों झन बातचीत करे में नहीं होय। नहीं होय। लड़का वो लड़की ऊपर हे। हाँ। अगर मन पसंद कर लेथे तो बात ह तय हे। अइसे? तो एक काम करो, हम लड़की दिखा देथन, आप मन बैठे रहो। ले ठीक हे। अउ ये मंगलू। ओए। सगा मन ला पानी वानी घला नहीं दे हो रे। ओहो, भुला गेंव कका। अरे पार्वती कहाँ हे? मैं अभी दीदी ल पानी देवात हूँ। ले न गा, यहू घर में नहीं हे दीदी हा। देख कल नाने टूरी घर में घलोक नहीं दिखे। ये दीदी हवस गा ओ। मैं जाऊं कइसे पनिया, हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया, वो लचक जाए, हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया, वो लचक जाए। रद्दा हे बिचल अउ भारी हे गगरिया, मैं जाऊं कइसे पनिया, वो लचक जाए। रद्दा हे बिचल अउ भारी हे गगरिया, मैं जाऊं कइसे पनिया, वो लचक जाए। हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया, वो लचक जाए। हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया, वो लचक जाए। वो पानी के रहे दीदी, बढ़िया करे दीदी, पानी ला डरे ते। काबर चिल्लाथे कथस दीदी, हमर घर सगा हे। कका बलाथे घर तन चल। हाँ बेटा। पानी में गए रिहिस गा। अच्छा काम करिस बाबू। ये पार्वती। हाँ कका। आ तो बेटी। का होगे गा? बड़ा खुशी की बात हे बेटी, आज ऊपर वाले की मर्जी, आज हमरे यहाँ सगा हे बेटी। ये हमर सगा हे गा? हाँ रे लइका, वो सगा मन तोला देखे बर आए हे। ये महाराज की बर आए गा? हाँ बेटी, एक काम कर, लोटा में पानी ले जाव, भाव भजन करके आ जाबे बेटी। का होइस गा? अउ सुनत हस रे लइका, अगर सगा तोला पसंद आ जही, तो ये बात ला जरूर बताबे। का होइस गा? ए भैया। हाँ दिलीप। अभी टूरी हा लोटा में पानी धर के तोला देखे बर आही। हाँ। त उहाँ बने ढंग से देख लेबे। अउ पसंद आ जाही ना, सट ले बताबे मोला। अरे यार, अरे मैं तोला नहीं बताहूँ त अउ कोन ला बताहूँ रे? अरे मैं तुहीच ला बताहूँ, ते बिल्कुल चिंता मत कर। हाँ, विदे विदे आवत हे ना। अरे कहाँ ये सगा गोड़ में मेरे बाप रत्न यार। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो। ए भैया। दिलीप। तोर हिसाब से ए टूरी हा कइसे रही? अउ तोर हिसाब से कइसे रही मोर भाई रे? मोर हिसाब से ए टूरी ल देखथों, हाँ। अउ तोला देखथों, दोनों झन पुर के तैयार हो तइसे रही। अरे यार, तहूँ कुछ के कुछ बोलथस रे। अरे ते तो भैया वइसे समझ गेस। अरे लड़की मोला पसंद हे, अउ लड़की ला पसंद हे या नहीं हे तो पूछ सकथस। अगर नहीं कही ना, तो यहाँ रुके से कोई मतलब नहीं हे बाबू रे, अउ कोई दूसर रास्ता देखना हे। अउ सुनत हस? हाँ। हमर जो घर के बात हे ना, सारे बात ला बताए के प्रयास कर, कोई बात ला मत छिपा। अगर सगा ला जमही तो हव कही, या तो फिर नहीं कही। तोर पसंद ते मोर पसंद। ए सगा। हाँ, का बात हे सगा? हमर भैया हे ना। अच्छा। तुंहर लड़की ल पसंद कर डरिस। पसंद कर डरिस? हाँ। ये तुंहर डहर ले बड़ा सुंदर बात हे सगा। महूँ लड़की ल पूछ लेथों, फिर बात ला आगे बढ़ा लेबो। ले ठीक हे, पूछ ले। ए पार्वती। हाँ कका। आ तो बेटी। का गा? जो कुर्सी में जो लड़का बैठे रहिसे ना, उही लड़का हरे बेटी। का होइस गा? अउ जो लड़का आहे, ओकर दो झन लइका हे बोलथे। येला अच्छा सोच ले, विचार ले, हाँ नहीं मन पसंद के बात ला। कका, ते कइसे गोठियाथस गा? मैं अच्छा बात ला कहा। सुनथस कका, त ये गरीबी ला जिया देबे, वो जाए बर तैयार हे गा। अरे लइका, इही जबान ला सुनना चाहत रहेंव बेटी। हाँ कका। ए सगा। ओए। अरे लड़का ला हमू ला मन पसंद हे भैया। तहू मन ला पसंद हे। हाँ। हमू मन ला पसंद हे। त अइसे करो। कइसे गा? बिदा के तैयारी करो। अरे यार, कहूँ कोई चीज लावा, खावा वाले हिसाब। अरे कम से कम मोला 2 दिन के समय दे रहते सगा। मैं तोला काबर जल्दी कहत हों सगा। हाँ। हमर भैया के एक झन छोटे से टूरी लइका हे, एक झन छोटे से टूरा लइका हे। अच्छा। अउ हम लइका मन ला बता दे हन, शाम तक घर आवत हन कहिके। तहू मन बड़ा समस्या में पड़े हो सगा। हाँ। कोई बात नहीं हे सगा, कोई कुंवारी लड़की नो हे। नो हे। मन पसंद वाले बात हे। हाँ। ते बिदा ल कहाथस, मैं आज ये बिदा देहूँ भैया। ले ठीक हे। ए पार्वती। का गा? एक काम करते नोनी। हाँ कका। अभी सगा मन से बिदा के बारे में बातचीत हो गे हे, तो बिदा करना आज हे। तो एक काम कर, तोर सहेली हे, तोर बहिनी मन ला बुला के ले आते। का होइस गा? ते कहाथस का गा, ते मोर सहेली मन ला मैं बुला के ला लेथों गा? ले जा। हाँ कका, सुना तो या बहिनी हो, आज मोर बिदा होवइया हे, सब झन बिदा करे बर आहू ना, आबे नहीं या। ते कइसे मोला देख के हाँसथस या? अई ते मोर बिदा करे बर नहीं आबे, त दूसरा बहिनी तुंहर में कोन हे या? पक्का आबे बहिनी ना? अउ डाहर के दाई मन ला नेवता हे, अउ डाहर के भाई मन ला नेवता हे, साथ में ए मोर बड़े भैया मन ला नेवता हे। देख तो या, मैं गोटी गोट के मारे, तुंहरे सब बुला के वो, मोर तीन झन बहिनी, बुला के ले आथों, साथ में आ जाओ ना। पक्का आबे बहिनी, तो जीजा देखबे ना। अरे ए सुखमती बहिनी। ए दाई, खुशी रह बहिनी, खुशी रह वो। कइसे करत रहे रे, अभी आ तो। अइया, मैं तो ब्यूटी पार्लर गे रहेंव दीदी। ए दाई, देख तो मोर बहिनी मन ला कत्ती जान के आय या। अइया, आगे का? वाह, तहू मन आ गे वो। अई पाँव परत भैया। ले खुश रहो बहिनी, खुश रहो। तुंहरे सुरता ल करत रहेंव। अई जोहार ले भैया, जोहार ले गा। तान के देहूँ त नींद ह पर जही। कोई बड़े भाई ला जोहार ले कहि भकली। त कइसे कथस ते भैया? पाँव परत हूँ भैया कथे नोनी। ले खुशी रहा कथों गा। इही मन ले बड़े का तो। ए बहिनी। अई काय गा? अच्छा होगे, सबो बहिनी मन सकला गे हो। हमर घर सगा हे बहिनी, भांटो होवइया। जाओ परसी में बइठे, पाँव पल्लगी कर डार। हाव गा। अई बहिनी। अई का हो गे? अई भीतरी में भांटो बइठे गा, चल पाँव पर लेबे। अई चलन त या। ले अगवा या। चल या। अई पाँव परत भांटो। खुश रहो। अई ले समधी। काला वो? चाय पीबे का कथों? देबे का कथों? अई पाँव परत भांटो। खुशी रह। नमस्ते समधी। मोला कहीं नहीं समझते। अई पाँव परत हों भांटो। अरे बढ़िया हे। अई का गा? पाँव परत हस ते हा वो। अई हम परथन ते बड़े ते भांटो। अरे त महूँ कहत हों बढ़िया हे करके वो। अई ए भांटो। अरे का होगे? तोर साइड में काकर कबरा कुकुर ल लान परे हे? अरे ओए, ये तोला कुकुर अस दिखथे रे अंधरी। अरे ये तो मोर भाई टूरा हे वो। हाँ, मैं ह कुकुर हों, कुकुर। ए ह कहाथे, त ठीक हे, मैं कुकुर हों, त ए ह का हरे जानथो दाई ददा हो? ए ह कबरी कुतिया हे। ए कुतिया वो, ए कुतिया। अई, अई, धोखा म कहि परेन समधी महाराज। कबरा कबरा पहिरे हस, चुरु मुरु बइठ गे रहे, तेकर बर कुकुर का कहि परेन। हाँ, अतिक पन मइनसे ल तेहा कुकुर कहाथस, त कुकुर ला भैंसा कबे। अई धोखा म होगे समधी। तुहर काय वो सगा मंगलू। ओए। अरे, पता लगा सगा मन खाना वाना खाइन कि नहीं खाइन? सब खाय ल बैठे हे, काका। अरे, जा ना रे, कोई बचे वचे। हाँ, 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 हाँ। अब ये टूरी मन ला तैयारी करवा जा। ले तैयारी करवात हों काका, ले जल्दी जल्दी तैयारी करो। ये समधी। ओए। चलो बिदा के तैयारी होवत हे। ले चलो, चल भैया, चल गा। अरे चल भैया, चल यार, चल। ले चलो बहिनी, आओ इधर। सुनत हस पार्वती, आज मोरे घर में, मोरे आधार में रहत रहिस रे लइका। हाँ काका। आज ते एक घर से दूसरा घर में जात हस बेटी। आज तोर कका बाप के मान मर्यादा ला तोला रखना हे। आज जेन घर में जात हस, वो घर ला स्वर्ग से सुंदर तोला बनाना हे बेटी। पति के कहे अनुसार तोला चलना हे। वहाँ छोटे छोटे लोग लइका के तोला पालन पोषण करना हे, अउ वो घर में तोला माँ बन के रहना हे। हाँ, कका। बेटी पार्वती। हाँ, कका। मैं तोला का ज्यादा समझाओं बेटी, तैं तो खुद समझदार हस, लेकिन एक बात कहना चाहत हों रे लइका। ए, कका। हाँ बेटी। ए, तैं मोला ऐसे का बात कहना चाहत हस गा? जेन घर में जात हस पार्वती, मरे निकलबे पर तैं जिंदा मत निकल। ए, कका। बेटी बिहा के सबे पठोथे। हाँ बेटी। बहिनी ल आज पठोवत हाँ। ऊपर छावा हे उच्छल मंगल। भीतरे भीतर मैं रोवा। मोर सुरता रखे रबे बहिनी। तैं पहुना होगे। ले जा बहिनी। मत रो ना रे। आज रे हमर बर बहिनी पहुना होगे। तैं पहुना होगे। आज रे हमर बर बहिनी पहुना होगे। तैं पहुना होगे। आज रे हमर बर बहिनी पहुना होगे। बचपन के तैं संगी जहुरिया, बचपन के तैं संगी जहुरिया, छोड़ होगे। आज ले हमर बर बहिनी पहुना होगे। पहुना होगे। आज ले हमर बर बहिनी पहुना होगे। आई कति दूर जाबो दीदी हमन या? इकरा भांटो ला संग मांगत हन या। बढ़ा के मया ला तैं रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं रानी झन भुलाबे। ए समधिन। अई का होगे? तोर होगे हे वो। अई का हा? बिहाव वो। अई मोर तो उमरा नी होय समधी। तोर उमरा नी होय हे? ता? ता तोला कतिक चलत हे समधिन? अई मोला 17 साल। 17 साल? ता? ता 18 होय बर अभी तोला 1 साल बाँचे हे ता। हाँ। अउ सुन ना समधिन। हाँ। 21 होय बर महूँ ल 1 साल बाँचे हे वो। अई? ता अइसे करबो का? कइसे करबो? ते ह एक साल ले बइठ के रह। हाँ। मैं ह एक साल ले बइठ के रहूँ, बनही? ले बनही ना समधी। बनही ना? हाँ। ता सुन ना समधिन। हाँ। ते ह एक साल ले बइठ के रहबे, मैं ह एक साल ले बइठ के रहूँ, ता दोनों झन कइसे करबो? अई ओला ते ह नी जानस। तेकर ले अइसे करते का? कइसे? तोर मोबाइल नंबर ला मोला देते। हाँ। तहन मैं रोज के तोला सुबह शाम कॉल करत जतेंव, तहन दोनों झन टुर्रु फुसुर गोठियातेन। अई ओला जाग जान दूँ ना समधी। जाग जान देबे? ता? ले जाग जान देबे, ठगाबे मा। तो शरम लगथे नी लगे रे, हैं? ओए, एते को जा तो नहीं, ये बता लो छन गोठिया। देख डरिस साले हरे। देखत हस? वाह, बड़े आके मिट्ठू चोट कर दे के रहा। नदी नदी था भाई बता पावत हे। हैं? मैं एते को तो ये बता लो छन गोठिया। ए समधिन। ए का समधी? ए तोर बहिनी ला। हाँ? भांवर मासी चाब दिस का वो? हाँ, एला भोंगा रख के था। हमर बेटी के लिए बोलथे। राग राग के गोठियाथे, हे मत झकझक झकझक करत तेला। अई का होगे यार, बड़ चिल्लाथा? का होगे, का होगे कथस? एती खोते एती नहीं, एक असन गोठियात हो। आई भाटो सब बीमार तो जाबो कि हम खोजत रहत है। ले तैं भाटो चिल्लांता। आई ए भाटो। ओए। अरे का होगे वो सारी? आई को दिया तो। अरे का होगे कथों वो? आई कतिक दूर जाबो तो हमन गा? हाँ। ये कले घर जाबो, अइसे कथों गा? कले घर जाबो कथो? अरे कइसे गोठियाथो तुमन वो? अरे मैं तो कहत रहेंव हमर घर तक के जही का पहुँचाए बर करके। अरे, अब्बड़ काम बुता हे, नहीं जात हन घलोक भाटो। कस वो, तीनों झन में कोई भी नहीं जा सको? अरे, टूरी मन जाही, पूछ ना भाटो। ए जाबे वो सोटी? वाह भाटो, मैं कॉलेज जात हों गा। अरे, कॉलेज जाथस? ता ते जाबे वो? नहीं जांव भाटो, मैं तो छेरी चराय ल जात हों गा। हाँ। ए, हव नहीं कहि देतिस यार। एकरो काम अउ करहा काम हे यार। ते जाबे वो कथों, छेरी चराय ल जाथों भाटो कथे। अरे मैं नहीं सोचे रहेंव संगवारी हो, ये छेरी चरवाहिन होही करके। त कस वो, अरे ते कथस कॉलेज जाथों भाटो। अरे ये कथे छेरी चराय ल जाथों भाटो। अरे त ये मोटी कहाँ जाथे वो? भाटो। हाँ? ये तो आंगनबाड़ी में रांधे ल जाथे गा। हाँ? आंगनबाड़ी में रांधे ल जाथे। ए हाँ, आंगनवाड़ी में रांधे ल जाथे। तभे गुंगवा के मारे पूरा करिया गे का वो? हाँ। मैं आंगनवाड़ी में रांधे जाथों, शनिचर के जाथों, एतवार के छुट्टी करथों। वहाँ के नहीं, नांग रंग के गोठियाथे। आ नहीं जाथन भाटो। त कस वो, तीनों झन में कोई भी नहीं जा सको? आ नहीं जान गा। अरे ले रे भाई, का होइस नहीं जाव ते? ज्यादा जोर जबरई करके कोई लेगना अच्छा बात नहीं रहय। हमू मन ला जाए बर टाइम होथे, इकरा ल तुमन ए डहन जाव, ये डहन हमन जाथन। आई ए भाटो। अरे का होगे? आई संग से पैसा नहीं देता का? अरे संग सुड़ा निकला दे लगथे वो। ता गा? ता के पैसा लग जाही वो? अरे मैं तो सग सारी हूँ। हाँ। मोला 500 देबे, अरे टूरी मन ला 10-10 रुपया दे देबे। नहीं वो। नहीं भाटो, 20 रुपया देबे गा। वहाँ दे रे तोला 20 रुपया। ता भाटो। अउ तोला वो? अई मोला 10 रुपया गा। बस 10 में हो जाही। ता गा। त कस वो, अरे ते कथस मोला देबे भाटो, अउ ये कथे मोला देबे भाटो, अउ ये कथे मोला देबे भाटो, त मैं कोन कोन ला देंव? तेकर ले एको झन ला मत दे साले मन ला। तेहा बीच में कैंची सही मत लू। संग सुटली मात्र एक झन मांगथे अउ माई पीला बांटथे रे भाई, लेकिन तुमन तो वो कहाथे मोला दे, वो कहाथे मोला दे। आई मोला दे भाटो, ताने मोला मैं चीर चीर के बांट दूंगा। कइसे बनही वो? बने भाटो। ये बात हे रे भाई, अतिक जाले में तई हज लेके निकल जाते हो। हाँ, पर बहुत देखे लगही के पैसा धरे होते। आई, आई, ततरी धरे बे, अतरी दे दे भाटो। अरे, अब्बड़ समझदार हे। रहा भला देख। आई दिया। तहेरी त भेज दी। कोन जनी खिसा म नहीं गई काते। बता भाई। अरे, बड़ा अलकरहा होगे वो सारी। आई, आई, भाटो के खिसा चिरा गे रामा। खिसा चिरा गे। कहाँ चिरा हे रे? अंधेरी। आई, आई, तिही तर का होगे के तगा। बात हे पूरे च नहीं हे। चट ले मारा था। आई, कइसे होगे भाटो? अरे बंद होगे, कइसे होगे भाटो? अरे पैसा ल मैं का धरूं वो? काली आए जान ना, मैं थोड़ा सा जल्दी जल्दी में रहेंव। आई, आई, उतना थोड़ा भाटो। ता, पैसा ल मैं खिसा म भरत हों केहेंव। आई, आई। पैसा ल कहाँ खिसा म भरूं वो? पैसा ला ये बैग में धर परे हों। आई, आई, भारी धोखा होगे भाटो। भारी धोखा होगे सारी, त पैसा ल मैं ह नी धरे हों वो। पैसा ला ये मोर भाई टूरा धरे हे। ये मरवइस मोल नी बचाए। त तुमला ना जतिक जतिक लगही ओतिक ओतिक जाव, मांग लेहू दिही। आई, आई, वो तो समधी जादा मांगबो भाटो। वो समधी तुहार वो जादा दिही, ले जाव। हाँ भाटो। आई बहिनी। आई का हो गया? भाटो पैसा नी धरे कथे या। आई त कोन दिही त या? आई समधी ला दिही कथे या। समधी का या? ओ हमर ओली में या। राग रंग के गोठा देखा, खाड़ी तेल देखिस कहाँ हे ते कथे। लेन त या चिल्लांता। आई ए समधी। मेरा धक धक करने लगा, मेरा जिउरा डरने लगा। मोर समधिन हे तीन झन, जेकर समधी एक झन, कइसे कइसे करो ले बोलो। मुन्नी बदनाम हुई समधी तेरे लिए। मोर संग में बने मइनसे ह नाचत होही कथों, ते मोर संग में बिन बउप के मइनसे ह नाचत। 12 महीना से, 12 तरीका से तुझको काम सिखाऊंगा रे। ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका। दे माखुर, दे माखुर, दे माखुर, दे। लगथे, ए तीनों झन सरही मन माखुर खाथे। ते पाय के मोला ढिंग चिका, दे माखुर, दे माखुर कहाथे। कोई कर ले माखुर ला खोज के दे दूहूं, तहन फेर कही मोला, ए समधी, हम तो अइसने नी खान। ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, दे चूना, दे चूना, दे चूना। तहन में त माखुरे चूना म भुला जाहूं। ए समधिन हो, आई का ए? माखुर चूना के बात को हटाओ। हाँ। अउ क्या बात है उसको बताओ। आई, आई त संग पइसा दे समधी। संग सुतौनी पइसा? ता गा। तुंहर संग ला कोन छोड़त हे? आई हमर दीदी आ। ता तोर दीदी ल मांग। नहीं समधी, लोकड़हा मन देथे गा। हाँ? लोकड़हा मन देथे। लोकड़हा आय रथे ते मन देथे वो। ता गा। ता तहू मन तो लोकड़हिन हो, तहू मन देव। आई, ए अइसन बात नोहे समधी। कइसन बात हे? टूरा डहन के मन देथे गा। टूरा डहन के मन देथे। ता गा। ता मोला दे बर लगही। आई, दे बर लगही नहीं। ता ए बताओ, कतिक कतिक दूं? आई, आई, ते 10 रुपया म दे समधी। ओइसन मोर पिए खाए बाँचही वो। ना, 20 रुपया म दे। त कतिक देव? एक किस्त दे। हे, ये तो मेरे को जोरदार मांगा रे, इसको तो कोई भी दे देगा सट ले। ए समधिन हो, आई का ए? तीनों तीनों एक साथ बैठ जाओ। आई बैठे बनी। समधिन है यार, देना पड़ेगा, लेकिन सबसे पहले किसको दूं? आई मोला दे। मोर मर्जी, में कोई ल देव। दे दे। ले ते पहिली धर वो। आई, आई। समधी चिल्हर पइसा दिस, चिक ले बाजिस, कहाँ ढुल दिस या? धपाए बा धपावत हे। हैं? कहाँ ढुलिस कहि में पइसा को धपा। आई तहूँ नी दिस या? आई तहूँ नी दिस या? हाँ या। कहाँ ढुल दिस? एला दिस यो धासत हे। आई, आई, ये टूरी दे तभे गिजी गी धान। एती आके पइसा न दे बांटो दई। आई कहाँ के ला दी वो? वो बिलवा गाल ला चूमथे। ये चूमा नहीं हूँ, जइसने मांगा है तइसने दिया हूँ। आई, आई तो सोच में फरक आ गे समधी। कइसे वो? मैं अइसन टाइप के नी केहेंव गा। त कइसन के? 20 अउ 1, 21 रुपया दे केहेंव। हत रे मोटी, तब ल साफ साफ नी कथे वो, 20 अउ 1, 21 रुपया दे कहिके। 21 कहे ते पाय के हम दे दे 21। ते पाय के टूरी होगे ढीस मिस। अउ तुम दोनों दांत ला निकालत हो खीस खीस। आई दे ना समधी। नहीं देन बे। देखे बहिनी रंग रंग के गोठियाथे तेला। हाँ या। ए समधी बने होही पइसा दी कथा ते रंग रंग के गोठियाथे या। हाँ या। आई बने बने तोला जानेंव समधी। तो क्या चीज में कमी है बोलो? आई चश्मा में नहीं है कांस रे। आई हम दोनों डहन पोंडा। आई बने बने तोला जानेंव समधी। तो क्या हुआ? अउ चश्मा में नहीं है कांस रे। ए, अइसने बने नी लगे भाई मोला। आई कांच के अंकाल पर गे, जर गे तोरे नाक रे। कांच के अंकाल पर गे, समधी जर गे नाक रे। बने बने तोला जानेंव समधी, चश्मा में नहीं है कांच रे। बने बने तोला जानेंव समधी, चश्मा में नहीं है कांच रे। कांच के अंकाल पर गे, समधी जर गे नाक रे। कांच के अंकाल पर गे, समधी जर गे नाक रे। कांच के अंकाल पर गे, समधी जर गे नाक रे। कइसे करथस या दीदी? काला कइसे करबे यार? काकर गोड़ ला रे उठा पटके ते या? समधी तो रे या। समधी हे, मैं गोड़ ला रे कथों दाई। तोला नाचे ल आथे, ते ढंग से नाच, आहा का तो नचइया हो। देखे बहिनी? हाँ भैया। हमर सरी संगत मोर ढकेल दिस तेला। आई हार गे, हार गे। हरों, नी हरों। ए समधिन हो। आई का हे? तुमन तीन झन हो, एकर मतलब मोला जीत दुहूं कहि कहत हो। आई खुद नहीं तो। तुंहर तीनों झन बर मैं एके झन पूरा बांचों। कहाँ से देखिया? ए समधी। आई का हे? बड़े बड़े रमकलिया चानी। ठन पोंडा रहय गा कथे। मैं खाए खाए हों रमकलिया, फेर पोंडा नी गने हों आज ले। बड़े बड़े रमकलिया चानी। ऐ मही में बने मिठाई गा। तभे ए ह कस के मोटा हे गा। ए ह मही वाले, अउ मैं खट्टा भाजी वाले, ते पाय के सुखरू परत हों। बड़े बड़े रमकलिया चानी। रहन दे। अउ ये बीच में गुदा भराए वो। अउ हमर समधिन चुटुक चलेली घर घर डौका बनाए वो। ए, हमर समधिन चुटुक चलेली घर घर डौका बनाए वो। बड़े बड़े रमकलिया चानी बीच में गुदा भराए वो। बड़े बड़े रमकलिया चानी बीच में गुदा भराए वो। हमर समधिन चुटुक चलेली डौका बनाए वो। हमर समधिन चुटुक चलेली घर घर डौका बनाए वो। हमर समधिन चुटुक चलेली घर घर डौका बनाए वो। हमर समधिन चुटुक चलेली घर घर डौका बनाए वो। दे ना या दीदी, बांटबो या। काला बांटबे या रे? लगे हजार दिस ता या। काला बांटबे रे? ए दाई, कोन हरे तबे या? ए समधी तो हरे या। ए समधी बता लो। हाँ या। तोला नाचे ला आथे ते ढंग से नाच। एक घाव देखेंव, दू घाव देखेंव, तीसरा में ये तोर मुख नी देखों मैं। त तो देखे नी बात भाई, तोर आँखी ल परपरम नी बुनत, बता लूं का तार के। आहा, आहा, कोई नचइया गा बिन बउप के। हमला कइसे लगत हे, हम जानबो दाई। त तोला कइसे लगही तेला ते जानबे, नी त कहाँ मन थोरे जानबो। रहि रहि के गोठियाथे, एक पइसा तक नी दे, बता लूं मैं सारा। ले या भांटो चिल्ला या। एक आदि या। हाँ या। रोगहा गतर के। ए, आय बाय बोलथे साले। ए भांटो। अरे का होगे वो सारी? ए भांटो। अरे का होगे, काबर रोथस वो? तोर भाई दू घाव उठा पटक दिस त। तोला दू घाव उठा पटक दिस त कस वो? तुमन तीन झन हो त तीन घाव नी पटकते वो? मैं डर्राय भांटो तब दे का कहिके। अच्छा, तोर शरीर के हिसाब से। हव, ए हा डर्राइस मोला दब जही कहिके। का पाय के डर्राइस दाई ददा हो, जतिक डामर रोड बने हे नहीं, तेला इही वाले लोलर ह दबा हे। देखे भांटो रंग रंग के नाम धरथे तेला गा। वो मोर नाम लोलर धरथे, लोलर। हाँ। आई, ये मोर मारी गोलर हे का? अरे, ये कइसे पटकिस होही? अरे, जइसने मुंह से निकलथे, तइसने बोलत हस। एकर मतलब हमन तुंहर गांव में आ गे हन, त कुछ भी बोल देबे का वो? रंग रंग के गोठियाथे, एक पइसा तक नी देते। अरे, दिस होही वो। नी दे भांटो। ए, त तोला नी दिस होही, त ये टूरी मन ला दिस होही। नहीं भांटो। सबले जादा एला दे हों ना वो। तोर आघू सामने में बोलत हे भाई, दे हों करके। देखे भांटो तोर लफड़ा भाई ला गा, 1 रुपया तक नी दे। अरे देखत हों, देखत हों। नहीं दे भांटो गौकिन गा। सही में नी दिस वो? नहीं दे गा। सही में नी दिस? नी देते। अरे ले का होइस नोनी, नी दिस ते। ये टूरा ना खर्चीला टाइप के भी आ। होही गा, कोन में से डाल दिखथे मोला। आज पइसा ला खर्चा कर परिस होही। मैं दू चार आठ दिन के बाद में आत हों, फिर तुंहर संग सुटानी ला पहुंचा दूं। आई ना देबे भांटो। अरे ते बिल्कुल चिंता मत कर, मैं पहुंचा दूं। आई ए बहिनी। आई का हो गया? आई संग सुटी पइसा ला अमराय लाहूं कथे आ। कब लाही आ? ओला पउर साल लानही आ। आई एको दिन नहीं तो नहीं कद गा भांटो। बता भाई। ले जात हन भांटो। हाँ, ले खुश रहो, खुश रहो। आई ए समधी। ओए। कइसे? का कइसे? हमन जात हन ना। जात हस? त? त जाए जात हस त दूहूं के तेला दे ना। आई काला? खटिया में आना, बत्ती बुझाना। खटिया में आना, बत्ती बुझाना। दुहूं केहे तेला दे ना। अयो, खराब हो गे समधी। खराब हो गे? त? कइसे हो गे वो? अयो, का डिस्प्ले ह चटक गे। आई, त सुन न समधिन, हाँ। तोर मोबाइल खराब हो गे त हो गे, मोर मोबाइल के नंबर ला रख ले, तहन तोर सहेली मन के मोबाइल में मिस कॉल करत जबे। आई, बता ना ता। 93 93 7060 7060। आधा बिचला तेहा काट। आए, त लंबा नहीं दे समधी। मैं हा सब ला दुहूं, फेर तोला भर नी देंव। आई को दिया तो समधी। काय बता तो समधिन? जब ले तोला देखेंव तब ले मोला कइसन कइसे लगथे समधी। कइसे कइसे लगथे समधिन? जब ले तोला देखेंव तब ले मोला धक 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 लगथे समधी। हाँ समधिन, महूं हा तोला जब ले देखे हों नी समधिन, तोर शरीर ला देख के मोला कइसे लगथे वो? आई, कइसे लगथे समधी? मोला सांप, सांप, सांप लगथे वो। आई, ये तो लंबा नहीं दे। आहा। ले जा तो, बाय बाय। आय बाय। कभी मिलेंगे। मैं जीवन में नहीं मिलूंगा। अरे ये दिलीप। ओए। अरे टाइम के ख्याल कर मोर भाई। अरे ये टूरी मन एकरा हमला बिलमा के रख दिन भैया। हाँ भैया। लइका मन घर में हमर मन के इंतजार करत होही मोर भाई। सही बात हे भैया। ते एक काम कर, तोर भौजी ला चल कह। भौजी ल चल कहूँ? त जी। तोर चीज हे, ते हा चल कह। अरे त भौजी तो तोरे रे। त बाई तो तोरे। अरे यार, ते बात ला कइसे नहीं समझत दिलीप? कइसे गा? बात अइसे बाबू रे, का हे, अभी तोर भौजी ना नावा नावा हे। हाँ। तो बात करे बर थोड़ा सा दिक्कत जात हे ना यार। नावा नावा हे त बात करे बर दिक्कत जात हे। त जी। पुराना होही तहन नहीं जाए। अरे पुराना के बात अलग हे। जा बाबू, चल के जा। मैं नहीं जाऊंगा। अरे जा केहेंव ना। नहीं जाऊं भैया। अरे जाओ रे। नहीं। नहीं जाते मत जा, महूं नहीं जांव, खड़े रही कर। ले, खड़े रहो तीनों झन भोंगड़ू असन। का बतांव रे, ए ढाना रे। काय ते गा? नहीं जास ना? हाँ। महूं नहीं जांव, पर मैं ही करा ले खड़े खड़े बुला लूं। ए बता बाबू रे, तोर भौजी के का नाम लिस रे? मोर भौजी के नाम लिस हे गुड़बट्टी। तोर छपना बट्टी। कुछ के कुछ बोलथे भी, यहाँ जइसने मुंह म आथे तइसने। अरे तोर भौजी के ना पार्वती नाम लिस तइसे लगथे मोला। हाँ, पार्वती गा, पार्वती। पार्वती नाम लिस हे ना? हाँ, हाँ। चल ठीक हे, मैं एकरा खड़े खड़े बुला लेथंव। ले ठीक। ये पार्वती, ए पार्वती। का जी? सुनत हस पार्वती, हमर रास्ता म ना मात्र एके ठन बस चलथे वो। हाँ जी। अगर कोई वो बस छूट गे, तो हमला इधर रात रुके बर लग जाही। सही बात। तो एकर से अच्छा एक काम करथन, चलो धीरे धीरे निकलथन। निका भैया। ले चलो। अचरा मा बांध ले, मया मा छांद ले, अचरा मा बांध ले, मया मा छांद ले, बंधा जाहूं। तोर मया के बंधना मा बंधा जाहूं। तोर मया के बंधना मा बंधा जाहूं। अरे ये दिलीप, ओए। एक काम कर मोर भाई, तोर भौजी सन ई पार खोर डहन द्वार में खड़े रहव, मैं लइका मन ला पानी धरा के भेजत हों मोर भैया। हाँ भैया। ये ममता, अरे ये किशन, अरे घर में हावो गा? भैया। हाँ ममता। बाबू आगे, बाबू आगे। पाँव परत हन बाबूजी। रहो रे मोर लइका हो। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटा। हमर माँ कहाँ हे गा? तोर माँ हावे ना वो। कहाँ हे त गा? अरे हो, खीसा देखते लेर गई। जल्दी बता, कहाँ हे गा? तोर माँ अउ तोर कका ना, हाँ? ओ पार खोर डहन द्वार में खड़े हे। कते डहन गा? अरे वो पार हो। आई? दो ठन लोटा म पानी पकड़ लेव अउ जाव। हाँ? पानी दे देहू अउ सुंदर लगा के पैर पर लेहू रे मोर लइका हो। चल भैया, चल, चल, जल्दी धर। चल, जल्दी चल तो। चल लगा। आई, हरे का? आई, पाँव परत हन माँ। भैया। हाँ। माँ हा कइसन हे? हाय भाई। आई, चांगला दिसते बाई तुम्ही वो। पाँव परत हन काका। खुशी रह बेटा, खुशी रह बेटी, खुशी रह। ए बेटी ममता, ममता, ममता। काय काका? इकडे ये, इकडे ये वो। काय सांगतस गा? ए बेग ला धर बेटी, धर वो, धर वो, धर वो। ये दई, कइसे मार लदलद ले गरू हे काका? लदलद ले गरू हे बेटी, लदलद ले गरू हे वो। हाव गा। तोर तीन झन मौसी हे बेटी। ये बेग में काका? ए बेग में नहीं बेटी, गराम मा कर दो नम बेटी। बने हे काका। तोर तीनों झन मौसी मन हा, हाँ? एक एक ठन जोंधरा जोरे हे। बने करे हे काका। ओ जोंधरा ल तुमन दोनों भाई बहिनी भूंज लुहू बेटी। हाव गा। अउ दाना दाना ल तुमन खाहू बेटी। भुट्टा ल कइसे करबे काका? मैं घेरी बेरी चुचरहूं। माँ, कइसे करथस ए करा वो? अई खड़े हो कथा दई, चल वो भीतरी डहा। जानो मानो हमर गांव के मन तोला कभू नी देखे हन तइसे। टक टक, टक टक देखा। चल, चल, चल। ए भैया। हाँ दिलीप। अब हम तो घर में पहुंच गेन भैया। हाँ मोर भाई। अब मोला का काम करना हे, कइसे करना हे, का करना हे, बता रते भैया। दिलीप राम, अरे ते तो जानत हस मोर भाई रे, आज हमला घर ले निकले कम से कम 12-13 दिन होय बर जावत हे। हाँ भैया। अउ खेत में धान बोआ हे, अरे वो धान के का स्थिति तेकर कोई ठिकाना नहीं हे मोर भाई। सही बात हे भैया। ते एक काम कर, ते सीधा जा खेत डहान अउ वापसी में ना तरिया नहा के आ जाबे। हाँ। जब तक ये डहान खाना बन जही, ओकर बाद फिर खाना खा के अउ कोई दूसर काम ला कर लेबो। ले ठीक हे भैया। ले ठीक हे, ते निकल। हाँ। बाबूजी, बाबूजी। हाँ ममता। ते हमर घर में हमर मन बर माँ लानेस न गा। हाँ। अब्बड़ खुशी, अलकरहच के खुशी गा। मस्ती बात न कहत हस रे मोर लइका। का गा? आज तोर माँ हमर घर में आइस बेटा। हाँ गा। आज हमर घर अति खुशी लगत हे कि मैं बता नहीं सकूं रे मोर लइका। हाँ गा। वास्तविकन में सियान मन कथे ममता। हाँ। घर के शोभा कहस या समाज के शोभा कहस, केवल नारी कथे ना, तो सही बात हे बेटा, नारी शोभा हे। हाँ गा। ममता, हाँ? आज घर ला कतरो सुंदर बनाए रख ले बेटी, पर वो घर में नारी नहीं हे, तो नारी के बिना घर अधूरा हे बाबूजी। अउ सुनत हस? हाँ गा। तोर नानी गाँव ना, हाँ। अरे बिक्कट दुरिहा रे मोर लइका। कोन गाँव हरे पापा? अरे माकर दोहना ताय वो। हाय बाप, गढ़ हरे का गा? हाँ, छत्तीसगढ़ हरे बेटा। अई, त मोर माँ ह महाराष्ट्र में आही, त मराठी गोठियाए बर आ जाही पापा। त ते नी सिखाबे रे लइका। माले तो माई ताहे न मराठी लवकर लवकर सांगतो मी। बस, ओइसे तोर रहत ना, कोई बात के चिंता नहीं हे। त गा। अउ सुनत हस? हाँ। तोर नानी गाँव से बस स्टॉप जाए बर ममता। हाँ। कम से कम 8-10 किलोमीटर पैदल चले बर लगथे। हाय बाप रे, ओतिक लंबा। अरे इतना लंबा, पूछ मत वो। मैं त नी जातेंव पापा। अरे मोर हाथ पैर अतिक दरद करत हे, हाँ? कि मैं बता नहीं सकों रे मोर लइका। त डॉक्टर करा नी चल देते मोर पापा? डॉक्टर करा जाए के नौबत नहीं लगे बेटा। हाँ? एक काम कर, फट से दो कप चाय बना के लाबे जा। चाय पत्ती नहीं हे ता? कब के वो? काली के। काली के वाले। काली उरकिस गा। अरे काली उरकिस त जाके नहीं ला सकते रे। बाबू पैसा दे रहिस नहीं गा? हाँ। तेकर ना टूरी चॉकलेट खा दिस गा। खवाते रहे ला चॉकलेट। बाबू के पेट ला भात गा। सर जी। लानत हन गा। अरे जल्दी ला फट से। ये पार्वती, ये पार्वती। का जी? सुनत हस पार्वती, ये दो झन लइका लोटा में पानी पकड़ के निकले रहिन ना, इही लइका मन हा मोर लइका हरे पार्वती। दई, कतिक सुंदर हे तुंहर लइका मन हा वो। हाँ पार्वती, ये लइका मन आज तक ये नहीं जाने हे वो कि माँ के ममता अउ माया दुलार का होथे तेला पार्वती। आज ये लइका मन माँ के ममता बर तरसत हे पार्वती। आज लइका मन ला अइसे माया दुलार देबे, अइसे माया दुलार देबे पार्वती, ताकि अपन बाप के ख्याल ला भुला जाए पार्वती। बाबूजी भैया। हाँ पार्वती। आज भी मया दुलार दो कहिके तुंहर घर में आंव बाबूजी भैया। हाँ पार्वती। वो लइका मन ला मैं अइसे मया दुलार दूं, ताकि ये बस्ती के दाई भाई मन देखते रह जाए वो। पार्वती, अरे मोला तो उही दिन विश्वास हो गे रिहिसे वो, जेन दिन मैं तोला देखे बर गे हों अउ तैं लोटा में पानी पकड़ के ये मुड़ ला ढाक के आइस ना, मैं ओतनी समय समझ गे हों पार्वती कि ये नारी मर्यादा नारी ही करके। अउ तुरंत भगवान से प्रार्थना कर लेंव कि हे भगवान, ये औरत मोर हो जाए करके। अउ सुनत हस पार्वती, ये घर में ना मात्र हमन तीन परिवार रहेन वो, लेकिन आज तीन के जगह में चार हो गेन पार्वती। अउ सुनत हस, आज के बाद ये घर अउ जितना मोर धन संपत्ति जायदाद हे, ए हर मोर नोहे पार्वती। आज के बाद सारी चीज हर तोरे पार्वती। अउ सुनत हस, दो झन लइका हे ना, ओ लइका मन आज के बाद मोर लइका नोहे पार्वती। आज के बाद दोनों लइका तोर लइका हे पार्वती। ए आंचल में संभाल के रख लेबे वो। कथे नहीं कि जन्म देने वाले से पालने वाले बड़े होथे कथे। आज लइका मन ला अइसे पाल पोस के बड़े करबे, ताकि ये दुनिया में हमर मन के नाम ला चला ले पार्वती। बाबूजी भैया। हाँ पार्वती। ये गरीबिन पर तुंहर आशीर्वाद लगे रहे वो। ये घर में मैं तुंहर मन के नाम ला चला लूं बाबूजी भैया। पार्वती, मोर आशीर्वाद सदा तोर साथ रही, ते चिंता मत कर। अउ सुनत हस पार्वती, मैं ना हमर ये ग्राम पंचायत के सरपंच भी हूँ पार्वती। इतने ग्राम पंचायत के सरपंच? हाँ, मैं सरपंच हूँ। और एक दिन मोर पंच भाई मन पंचायत में रखिन मीटिंग और चर्चा ये करिन के भैया सरपंच, सब पंचायत वाले मन गा महीना, 2 महीना, 3 महीना बर कहीं यात्रा या शहर घूमे बर जाथे भैया, हमू मन का 1.5 महीना बर जातेन का गा करके। मैं कहेंव का भैया चल देबो करके, तो मोर यात्रा जाए के तारीख आजे हे पार्वती। तुमन कइसे गोठियाथो जी? पार्वती, मैं तोला सच बात ला बतात हों, ये तो तारीख कम से कम महीना 1.5 महीना के पहले के बंधा चुके हे पार्वती। ये तारीख ला मैं आगे नहीं कर सकों ना पीछे नहीं कर सकों, मोला जाए बर लगही वो। भैया। हाँ पार्वती। तोर तो घर में आए मोला 2 दिन 4 दिन बाबूजी भैया। हाँ पार्वती। आज तुमन मोला छोड़ के यात्रा करे बर जात हो। हाँ। ये घर में मैं काकर सहारा रहूं बाबूजी भैया? पार्वती, तोर तो सहारा मन तोर साथ में हो। आज इही लइका मन ला देख के तोला ये घर में रहना है और ये घर ला तोला चलाना है पार्वती। मैं तो कहत रहेंव, महूँ ला तुँहर संग में लेके जाते, वइसे कहिके कहत रहेंव। पार्वती, वइसे विचार मोरो रहिस हो, मोर साथ में मैं तोला ले जातेंव का करके, लेकिन मैं खुद मजबूर हों पार्वती। ये दारी हमी मन जात हन, महिला मन ला नहीं लेगत हन। अगर और जाए के होही ना, मैं तोला जरूर लेगहूँ पार्वती। मोला लेके जाना बाबूजी। पार्वती, ते मोर बात ला समझे के प्रयास कर। अगर तहूँ चल देबे और महूँ चल देहूँ, तो ये लइका मन काकर आधार में रही वो? एकर से अच्छा ते एक काम कर, मोर थैला में कपड़ा मन ला पैक कर, ओकर बाद में आराम के साथ चले जाहूँ। ये ममता, अरे ये किशन। हाँ बाबूजी। सुनत हो बेटा? हाँ गा। मैं 2-4 दिन बर गांव जावत हों ना। तेहा गांव जात हस? हाँ बेटा। त जा ना त गा, तोला कोन रोकत हे? जा। अरे लइका हो, आज तुँहर माला आए, 2 दिन नहीं होय ना 4 दिन, और जा ना बाबूजी जाबे ते कथो। अरे अइसने में अपन बाबूजी ला भुला जहू का रे मोर लइका हो? अब तो हमर माँ आगे हे, त भुलाबेच करबो ना भैया। अरे बहुत सोचतेच रहेंव, अब ये लइका मन मोला भुला जही का करके। नहीं भुलान गा, का कथे अइसे कहि कहत रहेन त? अरे मैं भुला जही का कहत रहेंव बेटा? नहीं भुलान गा। सुनत हस ममता? हाँ। आज ये घर में बेटा तुँहर माँ के साथ में रहना है। हाँ गा। माँ जो काम बता दिस ओ काम ला करना है। हाँ। माँ जो बात बोल दिस ओ बात ला सुनना है। हो सकथे बेटा, माँ के जबान से अइसे कोई कड़वा शब्द निकल गे या कहीं टूटी गाली निकल गे रे मोर लइका हो। हाँ बाबू। तोला ये गाली नहीं समझना है बेटा, ओला एक अमृत, एक आशीर्वाद समझ के हाँ बाबू। अपन आप में खुद के गलती स्वीकार कर लेना है। पर भूल के ममता, माँ के जबान ला कभी वापिस नहीं करना है बेटा, कभी वापिस नहीं करना है। माँ के जबान के पालन रखना ये लइका मन के कर्तव्य बनथे रे मोर लइका हो। बाबूजी। हाँ किशन। हमर पर विश्वास नहीं है बाबूजी? विश्वास तो है बेटा, लेकिन मोर आत्मा नहीं मानत हे गा। बाबूजी। हाँ किशन। माँ ना अब्बड़ खुश राखबो गा, ओकर बर चिंता मत कर गा। हाँ किशन, तोर माँ ला अइसे खुश रखहूँ ताकि तोर माँ उदास ना होय बेटा। हाँ बाबूजी। पार्वती, सामान पैक होगे? देख पार्वती, आज तक मैं ये लइका मन ला एक दिन ना दो दिन बर छोड़ के मैं कहीं बाहर नहीं गे रहेंव, पर आज अइसे मौका लगिस, तो आज मैं महीना 1.5 महीना बर तोर भरोसा छोड़ के जावत हों पार्वती। अगर ये घर के कहीं काम बुता बच जाही ना, वो चल सकथे पार्वती, लेकिन ते लइका मन के ख्याल ला बराबर रखे रबे पार्वती, बराबर ख्याल ला रखे रबे। हाँ बाबूजी भैया, मैं बराबर राखहूँ। हाँ पार्वती, और सुनत हस, हमर ये परिवार के प्रेम के बंधन ला हमेशा चलावत रबे पार्वती, हमेशा चलावत रहिबे। बाबूजी भैया। हाँ पार्वती। ये हमर परिवार के प्रेम के बंधन ला हमेशा चलावत रहो। हमेशा बंध के ही रहना चाहिए। कभी अलग नहीं होय बाबूजी भैया। हाँ पार्वती। ऐसा प्यार का ऐसा प्यार। पार्वती, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, रीति रिवाज, परंपरा हमेशा चलत आवत हे वो। अगर घर में कोई अच्छा से कहीं नया काम या कहीं नया कार्य या यात्रा या शहर जाए के हो जाथे ना, तो सबसे पहले अपन घर के देवी देवता के पूजा याचना करके जाए से सोचे काम पूरा हो जाथे कथे। तो हम एक काम करथन, चलो हमर देवी देवता के पूजा याचना कर लेथन, ओकर बाद मैं हंसी खुशी से चले जाहूं। का भैया? ममता। हाँ बाबूजी। किशन। हाँ बाबूजी। चलो बेटा, चलो गा। बोल शारदा मैया की जय। बोल संतोषी मैया की जय। बोल अंगारमोती मैया की जय। बोल शीतला मैया की जय। हे माँ जगदम्बे, आज ये मोर परिवार ला मैं तोर सहारा लगा के जावत हों माँ। आज ये मोर परिवार में किसी प्रकार के संकट नहीं आना चाहिए माँ, नहीं आना चाहिए दाई। हे माँ जगदम्बे, आज तोर ये ज्योति कलश जलत हे माँ, अइसने टाइप के मोरो घर के मया के अंजोर हमेशा जलत रहय माँ, हमेशा जलत रहय। तैं बरत रहिबे माया मोर, तैं बरत रहिबे माया मोर, जुग जुग दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे माया मोर, जुग जुग दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे माया मोर, जुग जुग दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे ना, तैं बरत रहिबे ना, तैं बरत रहिबे ना, तैं बरत रहिबे। तैं बरत रहिबे ना, तैं बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे माया मोर, जुग जुग ले दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे माया मोर, जुग जुग दिया कस बरत रहिबे। माँ! काय बेटी? ते हमर घर में आयस ना माँ, हमला अब्बड़ खुशी लागत हे वो। ये दई, कैसे खुशी नहीं लगी रे लइका हो? हाँ माँ। आज तक माँ के ममता अउ माँ के दुलार का होथे तेला नहीं जाने रहे रे मोर लइका हो। सही बात ल कथस माँ, आज तक हमन माँ के ममता अउ माँ के दुलार अउ माँ के प्यार का चीज होथे ओला नहीं जाने रहिन माँ। हाँ बेटी। माँ ओ। का या? कुछु गलती करबो ना माँ, ते गलती के सजा मत देबे ना माँ। ममता। हाँ माँ। ते कैसे गोठियाथस बेटी? हाँ माँ। सुनत हस या? हाँ। अगर तुम्हला कहीं चीज लग जाही या, हाँ माँ। एक बार अपन माँ ला कहि देबे बेटा। हाँ माँ। मैं भागत जाके दुकान से तुंहर बर लाने हों रे मोर लइका हो। माँ, अब तो ते आगेस माँ, हमला ना तोर रहत ले कुछु के चिंता नहीं हे माँ। हाँ बेटा। सही बात हे माँ, हमर मन के चलाने रेंगाने वाला सब कुछ अब ते हवस माँ। वाह रे मोर लइका हो। हाँ माँ। आज ये तुंहर कोयली जैसी बोली ला सुन के आज मोर मन ह गदगद हो गे रे मोर लइका हो। हाँ माँ। माँ। का या? वैसन में तो कितना अच्छा हस अउ कितना सुंदर हस माँ। तू कितनी अच्छी है, ममता। तू कितनी भोली है, कितना? हाँ माँ। प्यारी प्यारी अच्छा ना बेटी। ओ माँ। कितना? हाँ माँ। अच्छा मोर जान। कितना? ओ माँ। अच्छा। माँ। का बेटी? एक ठन बात कहि देंव का माँ? कहि दे ना, का हो गया? वाह मेरी प्यारी माँ। माँ वो। का या? भैया अउ मेहा ना रोज के पूजा करे बर मंदिर जावत रहेन ना माँ। वइसने ढंग के आज हमन पूजा करे बर मंदिर जाबो कथों माँ। ममता। हाँ माँ। देख बेटी, ते ह मंदिर पूजा करे बर जाहूं माँ कहिके कथस या। हाँ माँ। ये घर में तो मैं एके झन हो जाहूं बेटी। काबर माँ? सुनत हस? हाँ। जाए बर जाबे ममता। हाँ। फेर ये गाँव के तीरे तीर होके जाबे वो। अइसे काबर माँ? काबर माँ कहि कथस बेटी? हाँ। गली बले जाबे या। हाँ। त बैरी दुश्मन के नजर लग जाथे वो। माँ। हाँ बेटा। हम छोटे नहीं हन माँ, हम बड़े हो गए हन। हमला अइसे काकर नजर लग सकथे माँ? किशन। हाँ माँ। तुमन अभी नादान हो रे मोर लइका हो। हाँ माँ। रास्ता में रेंगत रहिबे किशन, त चिरई चिरगुन के नजर घलो लग जाथे गा। सही बात हे माँ। लगे झनी काकरो नजरी रे मयारू रे। किशन। तोला लगे झनी काकरो। अब मैं तुम्हारे बना दूंगा, तुम्हारे बना। नजरी रे मयारू बेटा मोर, तोला लगे झने काकरो नजर। आज मोर मन गदगद हो गे रे मोर लइका हो। कइसे करत हस जी? उतर गे तोर नशा? अरे यार, मोरो नशा उतर गे। एक आध पाव धरे हस जी? अरे यार, अब सुन ना। अरे, सांझ कुन पासू खेलेन ते जी, का गिरिस यार? मैं कथों, कल्याण में का गिरिस कथों जी? दुआ गिर गे? अरे दादा रे, दुआ गिर गे कथे जी। ओहो, पूरा गड़बड़ा गे। मैं दुआ खेले रहे हंव, ओ भी 5000 के ओपन। पूरा गड़बड़ा गे रे भइया, मैं तो बर्बाद हो गेंव। लेकिन का होइस, आज बर्बाद होय तो होय, काली निकाल लूहूं मैं हा। फेर कहाँ निकालहूं, मोरो करा तो एको पैसा नइ हे। हाँ, हमर दीदी भांटो हे, हम दीदी भांटो घर जाएंगे और पैसा लाएंगे और ऐश करेंगे। अगर नहीं दिही ना दीदी ह ना, मोर दिमाग खराब हो जाही। ये दारी दीदी अगर पैसा नहीं दिस, ते मैं वो घर ला बर्बाद कर दूं। एरे गेरे नो मंगलू, आए जाए सोच। ते ह कहाँ जात हस बे भइया? कहाँ जात हस वो? तिही तो अकल बकल, अकल बकल रेंगत हस। तान के तो देख डारबे। मैं कहाँचो जांव रे अंधरी, बीच में रस्ता के आड़ काट देथस। वाह, कहाँ जात हस ते बता गा? कहाँ जात हस ते ह का करत हस? हम कहाँचो जान? दीदी भांटो घर जान, चाहे कहाँचो जान। हाँ, ये दीदी भांटो घर जात हस? या, भकली सुन डरे। हाँ, हम तो दीदी भांटो घर जात हन। अरे हमू जाहू भइया। ओ, लेगही कहत हवे। ते तो बने बनाए काम ला बेकार कर देबे। अरे जाहूं भइया, मैं जाहूं गा। ते जाबे जो। त गा? देख बहिनी, मैं तोला लेगब लेगहूं। मैं जसने कहे ल केहूं ना, तसने कबे तब लेगहूं। हाँ, ये ते तसने कहे कबे, हम ओसने कह देबो गा। ये बात हे बहिनी। त गा? चल बहिनी, तो रास्ता में बताहूं। आए जाए छोड़ दीस भांटो। सही बात आय गा। अब्बड़ दिन हो गे बहिनी, ना दीदी आय, ना भांटो आय गा। भांटो आय। गजब दिन भई गे ना, गजब। ये बहिनी। अरे काय भइया, काय गा? ए घर ला देखत हस वो? आय, इही हरे का गा? इही हरे हमार भांटो घर। आय, आय, बड़े जा कर हे गा? ते इहिच करे रह। मैं आवाज लगात हंव। ए भांटो, ये दीदी आवाज का बाबू? ठीक हे, नहीं दीदी का, दीदी का। ले ना भांटो तो भांटो, साला दीदी। ले, ले, ले। तोला मन के हरामी दिखे रे। दीदी का तो, ले दीदी, पापा रे। मंगलू, गुजरा रे। ये कर दे पानी रे। ठंडा लगथे, हम नी धोन। हई, काबर रे? वो नान्हे बहिनी ल दे, उही धोही। ये दई। आई, आई, पापा, दीदी। खुश रह बहिनी, खुश रह वो। ये कर दे पानी बहिनी। देखे, हाथे भर पानी निकल गे। मंगलू? वाह, दीदी। बैठी, बैठी भर कुर्सी का। वो, बड़ मया करथस दीदी। हाथे भर कुर्सी निकाल दे। लमा के बैठबो। ये दे सुनो सासू, ओ बहिनी। आई, काय दीदी, काय या? आज दे भाई या बहिनी मोर घर में आ हो या। तुम्हाला देखे बहिनी, मोर मन गदगद हो गे वो। आई, आई, गदगद हो गे दीदी। होत के, होत के। ए जा बाती में, संगरे नहीं गदगद हो गे, हाँ? सही बात लगी बहिनी। बहिनी हवन, बहिनी, बनेच बने हवन वो। लफर लफर पीठ मारथस दीदी। आय, अउ भांटो कहाँ खुसरे ते में? ये दई, तोर भांटो के बात हे बहिनी। तोर भांटो यात्रा गे बहिनी, यात्रा गे वो। आय, यात्रा गे? हाँ बहिनी। त तोला कइसे नइ लेगिस त या? मोला का किहिसे, ये दारी घर में रे रा पार्वती, अउ जाहूं त लेगहूं के वो। होटल में लइका मन ला लेगे भैया दीदी। मोर ममता किसन ला के बहिनी। ओ मन मंदिर गे हे वो। आय, मंदिर गे? हाँ बहिनी। आय, मंदिर गे त का तो गे, त का जानबे ते या? मंदिर गे वो। आय, ये मंगलू। ओ। आय, सुनत हस या? आय, बता ना या। मोर ममता अउ किसन सही हो। का हो गे दीदी? का हो गे? ये बस्ती में लइका नइ हे वो। आय, ये बस्ती में लइका नइ हे। त या। हाँ, वो लइका मन लइकाच हे। ये बस्ती के लइका मन लइकाच नो हे का? हाँ बहिनी, मोर ममता किसन हीरा हे वो, हीरा। हीरा हे कथे, हीरा। हाँ, दीदी के लइका मन हीरा हे। हीरा हे, हीरा हे। अउ दूसरा के लइका मन खीरा हे। ये वइसन बात नइ हे बहिनी। कोई डाहर ले आथे मोर लइका मन वो, माँ कहिके दे बर बड़ा मार जाथे बहिनी, गौकिन वो। तभे ते दीदी, तोर अली गली में नाव चलत हे गौकिन। आई, सही बात हे। काय अली गली में तोरेच नाव चलत हे। आई, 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 ले देखे रे मंगलू। का दीदी, भारी किस्मत वाले हस वो। हाँ, मंगलू। तरिया म सोना तोरेच नाव। तोरेच नाव। कुआं म सोना तोरेच नाव। तोरेच नाव। डोरी में सोना तोरेच नाव। आई, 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 आई। अली गली में सोना तोरेच नाव। ये सही रे देखे, ये ना सुने बर मोर मन तरसत रिहिस वो। भारी तरसत रिहिस होही दीदी। सही बात ल के वो। फेर कब के सीखे तब नइ सीखे तेला नइ जान दई। फेर अली गली में तोरे नाव चलत हे। चलत रिहिस हे का? मैं हा काला सीखों रहिते, कइसे डाउन के गरबातन, गरबातन गोठियाथे। आई, आई, हमर घर मौसी दाई आहे ते हा। त? जरत ले तो नइ हे। तो नइ हे। खाए दे ना, पिए दे। जरत ले काम करवाथे काय? आन दे बाबू, तार घर ले निकाले को काय? ए भैया। ओए। ते केहे तेसने केहे। तेने तो कहाथस नोनी, फेर कइसे फरक पर गे वो? तोला मरना आ जातिस रे, तेरे खटिया रेंगाते, हाँ? तोरे खटिया रेंग दे। देखे गा, हमर खटिया रेंगावत। हमर ला रेंगावत हे का? कस रे, बिलई, हाँ? ते मोर का सगा आस, ते मोर टोनी ना धरे बाहर रे, हाँ? देखत हस गा भैया, बिलई, भारी चलवंती रे, एकर चाला नइ जानत हन गा। त? हैं? त का चाला जानत हन रे? जानत हन, जानत हन, यहाँ तो चाला जानत हन। हाँ, इहाँ बनात हन, उहाँ बनात हन, एक जगह थिरात नइ हे। थिरात हे। काला बताबे ते? तोर चाल में नइ जानत हन रे। नइ बना, नइ बना, कहीं कहात हस। रात दिन घना गोड़ हाथ लगा जाता, तर मुड़ तर गाते। बड़ा चाल बना। ते का बदला तो बे? अरे चलवा, चलवा। अरे चलवंती नइ त। तो रावण का लड़ बहिनी, लड़। बड़ा ना। तोला मरना आ जातिस रे भैंसी। हाँ, लग रही। भैंसी वैसी मत कहो मोर बहिनी ला। त कइसे करबे रेचका, हाँ? रेचका मेचका मत कह। हाँ, जाना तो जा तो चल। ये बात है तो नाथ गांव बना चल देता। ताकि लाठी बना जाता। एक जगह रुका, नत्ता जा, बिनत्ता जा। तो नाथ ला करत हे, हाँ? ते कोन हस मोर का भैया रे, हाँ? हाँ, काबो, काबो। मोरे घर में आए में मोहित के बा। हमर परिवार में एको झन नइ रिहिस गा। नहीं। इही हमारी नाम ला चमा। इही हमर नाम ला। हाँ। इसे काले सीखे रे, हाँ? सबले पहले तुमला खाहूं त मुर्दा रे मार के, हाँ? हमला खाहूं कथे, ते काला खाय सकबे दीदी? हम तो हनुमान चालीसा पढ़त हन। तो हनुमान चालीसा का करी, हाँ? देखत हस भैया? ओए। चल, कहि के कर, बन जाए दीदी के, अइसे कहि तोर भाई भी दौड़त हे, हाँ? दौड़त हे, हाँ। भगा कर मारत हे। मारत हे का? आई, कभू तो एक जगह से गाती, एक बहरी में निकलती तब जानतीस गा। जानतीस। आई, खोर गली में निकलना नहीं, कहे का जानी गा। काला जानी भाई। ते काला जानी। हाँ, जानत हस, जानत हस दीदी, इलाज कथे दी, सौद वाला पे सौद के, लइका वाला नहीं। वो ताली गली मात ले बेटा, मारत के साथ, हमन बन नहीं कथन तो बा, हमिन भोगत, काज का भैया। आ, बहिनी, चल, मरन दे, अइसन ला मत समझा। ते केहे ते सच केहे हो। एकदम केहे बहिनी। देख या, मोर भाई बहिनी सही बात ला कहाथे का बहिनी? जा तो कहिके तो मोर घर में मोर मया में आ रिहिसे। मैं तो रिस रिस के मारे मारपीट के घर ले निकाल देंव। हो सकथे मोर भाई बहिनी सही बात ला कहत होही। फेर मोर मन नइ मानत हे वो। मैं बला के पूछे दे तइसे लागथे वो। मंगलू। बलाथे का बहिनी? आइए मंगलू। ओए, आ बहिनी, आ बलाथे, आ। एकेच कन गारी दे देते मेरी सागे रे। एकेच कन कथस दीदी, मैं सुनते तो दिमाग खराब हो जातिस। आज सुने त हमर दिमाग खराब हो गे दीदी, तरल मलर हो गे मोर शरीर, दौड़त आ रेहेंव तोर करा दीदी। आज हमर बहिनी के गनोखी ल नी बनान, त मोरो नाम मंगलू के दौड़ के आ गे। उही तोर बात ला तो मैं मने मन में गुनत हों मोर भाई। मैं का कर डरों? कहाँ जाना ये घर में, मैं काला खा के मर जावं, अइसे मोर चोला करत हे भाई। आय, आय, ते काबर मरबे, ते काबर मरबे ते भैया? आय, आय, गली में चारी धंधा करत हे, ते मन मारे साले। साले। मोर असन लइका में थारे खून के गड़िया देते हो। ये दीदी, ते भैया के धर। भाई? भैया के बात ला धरबे, ये घर में ते राज करबे। हाँ, मंगलू। दीदी, जे मोर बात ला मानिन, ओ बात ला धरिन, ते मन ह बन गे दीदी। वो जन में जी बताना मोर भाई, बताना रे। ते मोर बहिनी हरस वो। हाँ, मंगलू। देख दीदी, मैं जसने कहत तसने करबे, ते घर में दूधे खाबे अउ दूधे अचोबे दीदी। मैं तोर कसम खा के कहत हों रे, ते जसने कबे ओसने करहूँ ना। दीदी, मौका मिल गे हे दीदी। हाँ, मंगलू। अभी मैं घर